छत्तीसगढ़ में लोगों की पहली प्राथमिकता देकर रोजगार के नए अवसर प्रदान करने की बात अब कागज में सिमटती नजर आ रही है। आज हम आपको बता रहे हैं ठीक राजधानी से सटे ग्राम कोलर के मजदूरों की व्यथा। ये मजदूर बिस्किट कंपनी और ब्रेड कंपनी में पहले काम करते थे, लेकिन अचानक प्रबंधन ने उन्हें बेरोजगार कर दिया, जिसके बाद से ये मजदूर दाने दाने के मोहताज हो गए हैं। देखिए ये रिपोर्ट। मुख्यमंत्री भूपेश बघेल की मंशा के अनुरूप राज्य शासन छत्तीसगढ़ के लोगों को पहली प्राथमिकता देकर रोजगार के लिए नए अवसर प्रदान करने के लिए प्रतिबद्धता जताई जा रही है। लेकिन हम आपको बता रहे हैं ठीक राजधानी से सटे ग्राम कोलर के मजदूरों की व्यथा। ये मजदूर बिस्किट कंपनी और ब्रेड कंपनी में पहले काम किया करते थे, लेकिन अचानक से प्रबंधन ने उन्हें बेरोजगार कर दिया है, जिसके बाद ये मजदूर दाने दाने के मोहताज हो गए हैं। बिस्किट कंपनी के मालिकों ने इन मजदूरों को निकालकर दूसरे राज्यों से मजदूर बुलाकर अपनी कंपनी संचालित कर रहे हैं, जिससे ये मजदूर खासे नाराज दिखाई दे रहे हैं। अब करीब 25 गांव के मजदूर ने बिस्किट कंपनी के खिलाफ मुहिम तेज कर दी है। मजदूरों का साफ तौर पर कहना है कि जब बिस्किट कंपनी स्थापित हुई थी, तब बिस्किट कंपनी के मालिकों ने कहा था कि स्थानीय लोगों को ही काम पर रखा जाएगा। कंपनी ने शुरुआती दौर पर स्थानीय लोगों को काम भी दिया, लेकिन अचानक उन्हें बिना बताए काम से निकाल भी दिया। अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना इन मजदूरों के साथ बिस्किट कंपनी से लड़ने को तैयार है। इसी कड़ी में अभनपुर क्षेत्र के मजदूर कोलर स्थित दो बिस्किट और एक ब्रेड कंपनी के सामने आंदोलन करने मजबूर होते दिखाई दे रहे हैं। इन मजदूरों को छत्तीसगढ़िया क्रांति सेना का समर्थन मिला हुआ है। आज यह मजदूर रैली निकालकर बिस्किट कंपनी के खिलाफ अपनी आवाज बुलंद कर रही है। सुबह होते ही 25 गांव के मजदूर इकट्ठा हुए और अब माजरा ये है कि सैकड़ों की संख्या में बिस्किट कंपनी के सामने ये मजदूर प्रदर्शन कर रहे हैं। सुबह से बिस्किट कंपनी के बाहर बैठे प्रदर्शनकारियों द्वारा जब रहा नहीं गया तो जबरिया कंपनी के भीतर घुसकर तोड़फोड़ मचाना भी शुरू कर दिया। मारुति मैजिक वैन को करीब सैकड़ों ग्रामीण मजदूरों के द्वारा डंडे और लाठी से क्षतिग्रस्त किया गया। स्थानीय मजदूरों का गुस्सा इतना तेज था कि वाहन को पलटकर आग लगाने की भी कोशिश की गई। जानकारी के मुताबिक बिस्किट और ब्रेड कंपनी में स्थानीय मजदूर को हटाकर दूसरे राज्य के मजदूरों को कंपनी पर लगाकर कंपनी मालिक अपनी फैक्ट्री संचालित कर रहे हैं, जिसके चलते स्थानीय मजदूरों का गुस्सा फूट पड़ा है। हालत ये है कि दीगर मजदूरों के दोपहिया वाहन और मैजिक वाहन को स्थानीय मजदूरों ने क्षतिग्रस्त भी कर दिया है। ब्यूरो रिपोर्ट, the news. जय जोहार संगवारी हो, the news में आप मन के स्वागत है। हमन अभी देखावत हन ग्राम कोलर में हन, राजधानी रायपुर ले लगभग 10-15 किलोमीटर के दूरी में स्थित है। इहाँ पार्ले जी के कंपनी है, जिहाँ छत्तीसगढ़िया कर्मचारी मन ह काम करत रहिस हे, जेकर शोषण के आवाज ला उठा के हमन ला बाद में पता भी चलिस हे कि कई सौ आदमी ला इहाँ कोरोना काल में नौकरी ल घलो निकाले हे। संगे संग इहाँ महिला कर्मचारी मन घलो काम करथे, जेकर मन साथ दुर्व्यवहार घलो होथे। हम बात करबो सीधा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल जी से। काबर अइसे करत हव? कंपनी के आगू बैठ के तुमन धरना प्रदर्शन करत हव, कंपनी के काम बंद हे अउ ठप हे। जोहार छत्तीसगढ़, आपके चैनल के दर्शक मन ला पहली छत्तीसगढ़िया क्रांति सेना के डहार ले। गांव कोलर ग्राम पंचायत में ये पार्ले जी बिस्कुट फैक्ट्री खुले हे, एकर मालिक हे सिंधे। छत्तीसगढ़िया मन ला नौकरी से बाहिर करत हे। हमर महतारी बहिनी मन के, परदेसिया जेन इहाँ बनिहार हे, जेन मन बूता करत हे, हाथ बांह धरत हे, बदतमीजी करत हे। अउ ये सिंधी घलो ह हमर छत्तीसगढ़िया जेन कर्मचारी भाई हे, तेकर मन के संग में दुर्व्यवहार करथे। 12-12 घंटा ड्यूटी कराथे, 8 घंटा के पेमेंट देथे। काहीं कुछ होय नहीं है, जबरदस्ती में ओमन ला बाहिर निकाल देथे। काल से तुहर काम बंद, भुइयां हमार, इहाँ के बिजली हमार, इहाँ के पानी हमार, अउ हमरे मन बर काम के दुकाल। अउ कोरोना काल में, आय कोरोना काल में जिहाँ चूल्हा बर घलो पैसा नहीं रहिस हे, तेन समय में हमर छत्तीसगढ़िया कर्मचारी भाई मन ला बाहिर निकाले गिस। अउ मजे के बात, ये सरकार को जनी आँखी मूंदे हे कि ढकोसला करत हे, भगवान जाने। कोरोना काल में मोटर मोटर भर के बिहार के, उत्तर प्रदेश के, राजस्थान के, आन आन प्रदेश के कर्मचारी मन ला, लेबर मन ला लान लान के खुसेर के इहाँ काम करवाए हे। कोविड-19 के जोन धारा हे, तेनो धारा के उल्लंघन करे, तेकर बाद भी न इहाँ के जिला प्रशासन, न इहाँ के पुलिस प्रशासन, न इहाँ के सरकार कोई चेत नहीं करत हे। हमर इहाँ के सम्मानित सरपंच महोदय अउ आसपास के जतका भी सरपंच हे, जनपद हे, जिला मन के प्रतिनिधि मन हे, ओमन गोहरा गोहरा के थक गए हे। तेकर बाद भी न सरकार ध्यान देवत हे, न ही ये उद्योगपति ध्यान देवत हे। को जनी उद्योगपति मुख्यमंत्री के भांटो हे कि मुख्यमंत्री के सारा हे। भगवान जाने काबर ए बात ला नहीं सुनत हे, मोला समझ में नहीं आवत हे। तेकर सेती लगिस छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला कि अब आवेदन अउ निवेदन में बात नहीं बने। छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन तेवर में आ करके अउ तिनरंगिया लउठी धर के अउ बहिनी मन के हाथ में हंसिया धरा करके लोकतांत्रिक ढंग से आंदोलन करत हन। अउ जब तक हमर मांग पूरा नहीं होही, जतका बाहिर ले आए परदेसिया बिहारी मन हे, तेन मन ला ये फैक्ट्री से बाहिर नहीं करही अउ मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला सम्मानजनक नौकरी नहीं कर दिही, तब तक ये फैक्ट्री ल नहीं खुलन दन। भले ये फैक्ट्री परमानेंट बंद हो जाए, हमन एला उसेल के फेर नांगर बखर अपन खेत बना करके जोत के धान बो लेबो, लेकिन हमला अइसना फैक्ट्री के जरूरत नहीं है। अभी हमर संग इहाँ महिला जोन काम करथे पार्ले जी कंपनी में, लगभग सैकड़ों के तादाद में इहाँ महिला मन ह जुटे हुए हे। इही आसपास के स्थानीय गांव के रहइया हे अउ काम करइया हे। हमन एकर मन से जानबो आखिर तुहर मन के साथ का होथे, का काम करथे अउ कइसन तुहर मन से दुर्व्यवहार करथे। दीदी नमस्कार, तुमन इहाँ काम करथव, का का तुहर मन साथ गुजरथे ओकर बारे में बताओ। हमन ला, औरत होए ते जेंट्स होए, काकरो भी सामने में कुछ भी, ए देवेश जी वानी हे, आथे, इतना ताव में आही अउ कुछ भी गाली गलौज करत रही, अनाप शनाप गाली बकत रथे। बक भी देथे, अनाप शनाप बक भी देथे कि अरे वैसे काम करो, अरे वैसे काम करो। त हमन काम करे ला हन भैया, हमन कोई गलत काम नहीं करत हन, तेमे अरे शब्द सुनबो ओखर। पैसा के बात घलो वैसे कि तुमन फुल टाइम काम करत हव, लेकिन पैसा ल घलो कम देथे। हाँ जी, देथे, कम पैसा देथे। हमन ला ना, मतलब 8 घंटा काम करथन ना, तबो ले 300, 350 भर देथे, जबकि ज्यादा है हमर मन के पेमेंट है। महीना में कतेक पैसा हो जाथे कमात हव? ओ, मतलब कट कुटा के ना 7000 भस ला देथे हमन ला। अउ हमन बात बताबो, अभी हमर संग इहाँ पुरुष मनखे जेन काम करथे पार्ले कंपनी में, ओ मन ह जुड़ी हमर मन संग। ओकर से हमन पूछबो सीधा साफ साफ, भैया, का तुहर साथ अन्याय होवत हे? तुमन दिन भर से इहाँ धरना प्रदर्शन में बैठे हव, का का तुहर मन से कठिनाई होथे, का का समस्या से तुमन गुजरत? सबो संगवारी मन ला जय जोहार है। एक तो हमन ला यहाँ से अभी 10 साल हमन ला हम काम करत हो गए, लेकिन आज भी हमर मन के नियमितीकरण नहीं हुआ है, है ना। आज हमन ला 10 साल हो गए काम करत, अउ आज ये फैक्ट्री मालिक है, कोरोना काल में भी हमन ला फैक्ट्री मालिक ह बंद करा रहिस हे कि शासन के आदेश से करके कि अभी कोरोना काल में 15 महीना दिन जो लॉकडाउन है, ओमे अब कंपनी बंद रही करके पूरा स्थानीय मजदूर मन ला घर बैठारे काम करिस हे और पूरा अपन बाहर के जो कर्मचारी है, ओकर द्वारा पूरा लॉकडाउन में अपन कंपनी ला चला के काम करे है। और ओकर बाद जब हमर काम चालू होइस हे, तब हमन बोलेन कि लॉकडाउन में सरकार ह आदेश करे है कि लॉकडाउन में जो भी फैक्ट्री है, ओला मजदूर ला पैसा मिलना चाहिए। आज भी ओकर बर हमन बहुत ओकर पास गुहार करेन, लेकिन हमर बात वो सुनबे नहीं करे। और एक तो हमर जो बहिनी मन का कर्मचारी भाई मन है, हमेशा वो ह तेवर में जाथे, गुंडागर्दी टाइप से वो ह अनाप शनाप कोई भी मजदूर ला देखथे अकेला, रोक के वो ह गाली गलौज करथे, माँ बहन के भी गाली गलौज करथे। एकर हमन बहुत विरोध करे हन। और आज तक के हमर जो मांग है, है ना, अभी का होथे कि महीना भर के जो प्रोडक्शन बेस पे चलथे पार्ले जी, हाँ, तो काहे एक पोले आथे कि 1200 टन बनाना है, 1000 टन बनाना है, ओकर पूरा होए के बाद जैसे महीना में 4 दिन, 5 दिन बचथे, ओला पिछले साल से हमन ला हाफ पेमेंट में बैठारे के कोशिश कर, बैठाए रथे, और ओकर हमन विरोध करेन। अगर ऐसे कोई अपन, अगर श्रम में अगर होही, तो आप हमन ला वहाँ दिखाओ ना भाई, कोई अधिकारी है, ओकर साइन करवा के ला। लेकिन पिछले साल से काम ला करत हे, हमन ह ओकर बर बहुत ये करेन, लेकिन हमर शासन सुने न कोई एकर अधिकारी सुने के बात ला, है ना। तो हमन ओकर लिए अभी भी इसमें वो महीना भी इसने काम करे हैं, ओकर भी हमन 4 दिन बैठे रहेन हमन ह, है ना। तो वो स्थिति में भी हमर जो अभनपुर थाना के टीआई है, वो ओकर चाटुकार हरे, हैं, वो ऐसे लगथे कि वो प्लांट वही चलाथे टीआई, हाँ, ओकरे से हरे फैक्ट्री ऐसे लगथे, ओकरे हम बोलथे वहाँ, है ना। वो बोलिस कि अभी हमन आदेश बर बोलेन अभी, तो टीआई बोलिस कि अभी आदेश तो 2 दिन में टाइम मांगिस, 2 दिन में आदेश मिल जाएगा करके। जब 2 दिन बाद हमन फिर आहन और ये आदेश ला काबर नहीं करे हैं, ऐसे करके बोलन तो टीआई से बात करो बोलिस। तो हमन बोलन टीआई कौन होथे, हमन टीआई से कार बात करबो, मालिक ते हरस का, कि हम टीआई से कार बात करबो। टीआई आपके नाम का है? मोर नाम टिकेश्वर साहू है। और मैं बोले हूँ कि टीआई फैक्ट्री चलाथे का, हम टीआई से कार बात करबो। तो कैसे देखत हव छत्तीसगढ़ के जल, छत्तीसगढ़ के जमीन अउ छत्तीसगढ़ के आदमी, अउ इहाँ जोन प्लांट लगा हे ते कहाथे पूरा बाहरी, लेकिन शोषण कब तक होही छत्तीसगढ़िया मन के? शोषण के आवाज ला उठावा छत्तीसगढ़िया क्रांति हा। मोर सहयोगी होरी साहू के साथ तिलक देवांगन, the news Chhattisgarh.